बाबू और अगर दिक्कत दिए तो काट ले काटी कहाँ तो हाथवा के नीचे और ई गर्दनवा के ऊपर काटी कि ये जौन सांपवा बा ये गैया सन के और भैंसिया सन के जौन रला सन ये दूध पी जाता। एक और नाम धाबिन ह तो जे तो हमार हाथ ही बनले बना दे यही तो ये गाय के पैर बांध देला और पैर बांधेला ओकर बाट पकड़ लेला चूहा समझ के देखाई कोनो प्रकार के अगर पूँछ में जहर बा और पूँछ में जहर रही तो हमारे मारा तानी ठीक। नमस्कार रघुआ दत्तानी जियो भोजपुरिया और हम राजेश अभी हम आइल बानी नगर थाना क्षेत्र के बसडीला के समीप जहां एक जमशेर जी बानी और यहाँ के द्वारा एक सांप के पकड़ गई विषैला सांप कहल गई और सांप के निकलला के दौरान एक डेढ़वा गांव में दहशत रहा अफरा तफरी के माहौल रहा इलाका में सनसनी फैलल बा। सांप के ही चर्चा होता कि सांप के द्वारा गाय के दूध पी लो जाता रहा तो अन्य हरकत के लिए बहुत सारा बात के लेके चर्चा कर जाता तो जमशेर जी यहाँ के बानी बात कैले सांप निकल जौन ओकरा के लेके प्रति का गाँव में लोग सोचत रहा। सबसे पहले तो हम भोजपुरिया झोकरा और जियो भोजपुरिया के चैनल के नमस्कार सलाम आदाब करतनी और जौन सांप मकडेड़वा में निकल रहा उस सांप के बारे में बहुत सारा लोग अंधविश्वास बात बोलत रहा। वहाँ पर ये दहशत फैल रहा कि सांप जौन बावे गाय बिया भैंस बड़ा सन रही जा उन्हीं के दूध पी जाता ठीक। और उस सांप के चलते लोग डर गए केहू कहता ये फूंट से मार दी सड़ जाई गल जाई हाथ पैर ये फूंट से मार दी तो आदमी मर जाई काट ली तो मर जाई। उस सांप के हम लियाल बनी रेस्क्यू करके देखिए ये बोरा में यहाँ के लियाल बनी बंद करके और देखिए बहुत ही देखे में ही खतरनाक लगता। ये उ सांप हो जौना के बारे में लोग बहुत अंधविश्वास बात बोलत रहा कि ये जौन सांपवा बा ये गैया सन के और भैंसिया सन के जौन रला सन ये दूध पी जाता। लोग बहुत दहशत फैले रहा कि ये दूध पी जाता लेकिन ये गाय भैंस बकरी के दूध ना पिएला ठीक। ये देखी ये जौन गाय भैंस रहली सन ओकरा बारे में अंधविश्वास लोग फैले रहा कि ये दूध पियता। ये गाय के भैंस के आ बकरी के जौन थान होला बाट होला नु ये बाटवा के सोचेला नु कि चूहा हो ये बाट के चूहा समझ लेला और ओई के धर लेला तो गैया और ये भैंसिया सब बड़ा सन लेकिन के डर के कारण न अपन दूध के सुखा लेला सन तो लोग समझेला कि दूध पी गई बार सन ठीक लेकिन ये दूध ना पिएला सन। सबसे पहले हम बता दी कि एक और नाम धाबिन ह जौना के धामीन घोड़ा पछाड़ और अंग्रेजी में कहता के इंडियन रेड स्नेक और एक और वैज्ञानिक नाम पटाइस मुकोसा होला। लेकिन देखा जाला कि गांव में धामीन के नाम सुनते ही गांव में जहाँ निकले लोग भाग जाला। अरे ऐसा कोनो बात नहीं कि लोग ऐसे भागेला नु कहेला कि एकरा पूँछ में जहर बा ठीक ये पूँछिया से मार दी छू दी तो आदमी मर जाई ठीक। देखिए वो डरी ना मानी कोनो प्रकार की दिखाई देखिए ये पूँछ में कोनो प्रकार का जहर नहीं खेरो देख सके नहीं ठीक। अगर ये पूँछ में जहर रही तो एकरा काटला से ना एकरा लोग छू देला से ही मर जाए देखी। और यहीं तो जे तो हमार हाथ ही बनले बना दे यहीं तो ये गाय के पैर बांध देला और पैर बांधेला ओकर बाट पकड़ लेला चूहा समझ के तो लोग समझेला कि ये दूध पियता गाय के। लेकिन ये काला बा ये धामीन सांप के अंदर अपना पूँछ से रस्सी के तरह एकदम बांध दी जकड़ दी जैसे लगी कोई बांधले बा जकड़ ले बा ना जी वो बुझाई कि केहू बांध देले बा इतना तेज बांधी। देखी एकरा के थोड़ा सा अगर दिक्कत दिए लई तो काट ली आ एकरा के हम दिक्कत थोड़ा सा मैंने की आराम से पकड़ ले बानी और एकरा के दिक्कत दिए लई तो काट ली काटी कहाँ तो हाथवा के नीचे और ये गर्दनवा के ऊपर काटी अधिकतर यही से काटे लाई गुस्सा में होला के बाद। देखी ये सांप एकरा काटला के बाद से कौन प्रकार के रिएक्शन होखेला कितना देर में आदमी मर सकता। ये एकरा के काटला के बाद से आदमी मुई ना काहे के में कोनो जहर नहीं है। इस सिर्फ लोग अंधविश्वास फैलेला बा एकरा बारे में कि एकरा में जहर होला एकरा पूँछ में जहर होला लेकिन रउआ के हम बार बार कहता नहीं कर पूँछ दिखाए के कोशिश करी यहाँ पर कोनो प्रकार के जहर नहीं है देख ली देखाई कोनो प्रकार के अगर पूँछ में जहर बा और पूँछ में जहर रही तो हमारे मारा तानी ठीक। कितना लोग कहेला कि अगर पूँछ में कांटा पावल जाला तो आई अगर पूँछों में हम देखिए कांटा चुभावत नहीं कोनो प्रकार के कांटा नहीं पूँछ जन बा लोग कहेला जहर बा हमू छू के प्रयास करता नहीं देहे के
कोनो प्रकार के जहर नहीं खे ना कांटा बावे, बहुत ही सॉफ्ट और मुलायम बा, लेकिन जो बा डेराए वाला तो सांप जौन बा लोग निकलेला तो लोग डेरा जाला। आदमी के सांप से ना सांप के नाम से डर होला, डर होला बस। लेकिन देखिए ये जो सांप बड़ा सन अपना भारत देश में 250 से 270 गो प्रकार पावल जाला सांप के, जेमें मात्र 15 से 20 गो जहरीला होला सन, बाकी सब बिना जहर वाला हुआ सन। तो लोग ये से मर जाला कि काटला के बाद लोग डर जाला और डर के कारण से हार्ट अटैक आ जाला, एक चलते लोग मर जाला। अच्छा जब सांप के रेस्क्यू करके ले आइल बनी तो एकरा के क्या करम, बेचे में या कहीं जंगल में छोड़ देम या मार देम? कबो ना एकरा के ना हम मारेम ना एकरा स्वयं कोनो हम गलत काम करेम, एकरा के जे तब पकड़नी है फिर एकरा के ले के एकरा वातावरण में जंगल में एकरा के फिर रिलीज कर देम हम, फिर एकरा के हम रिलीज कर देम। अच्छा गांव में जब निकल रहा सांप तो देखा जाता कि बहुत तरह के लोग मन में बात आवत रहा कि गाय के दूध पी गई या काट ली तो बहुत सारा गांव में मातम फैल, बहुत सारा लोग मर सकत रहा, ऐसा कोनो घटना के अंजाम दे सकत लगा? कोनो घटना ना भइल हवे, उ लोग डर रहला। लेकिन हमरा गइला के बाद जब हम सांप रेस्क्यू कैलनी ह तो जौन दहशत के माहौल वाला थोड़ा कम भइल ह, और सांप के बारे में लोग के हम बतैनी ह कि ऐसे डरी ना, ये कुछ करी ना, रुआ लोग सिर्फ अंधविश्वास जानले बानी लोग, ये सब हम बात बतैनी है। अच्छा सांप के निकलला के बाद जब अंदर मनुष्य के अंदर डर हो जाला, वो डर के हटावे खातिर या ओकरा जागरूकता खातिर का करे के पड़ी? देखी सबसे पहले तो हमनी के ई करे के पड़ी कि हमनी के घर में सांप आवत रसन, उस सांप के ना इला के उपाय कोनो करे के पड़ी। तो ना इला के उपाय ये बा कि अपना घर के आइट साइड कचरा ना फैले दी, या साफ सफाई रखी, ठीक। घर में चूहा बड़ा सन तो ओकरा के भगाए के कोशिश करी, काहे कि एकर मुख्य भोजन चूहा और मेढक हुआ सन, जौना घर में चूहा और मेढक रही सन वो घर में ही जाई। तो चूहा और मेढक के चलते अपना भोजन के चलते चल जाला। हमनी के अपना भोजन के चलते मनुष्य आजकल ऐसा हो गई बा कि अपना भोजन के चलते केहू के जान भी ले लेता, और कितना मनुष्य बा अपना भोजन के चलते कहीं कहीं कमाया जाता रोजी रोटी के तलाश में, वहीं तो ये अपना पेट के चक्कर में हमनी के घर में चला वाला सन। तो बहुत दहशत फैल रहा। अगजड़वा गाँव में हम गईनी देखनी है, काफ़ी लोग रहा, लेकिन वही गैला के बाद से जब के रेस्क्यू कैनी है तो लोग जितना दहशत में रहा दहशत कम भैल। तो ऐसे ही करके यहाँ के बहुत सारा सांप पकड़े नहीं तो रोलिंग वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी लोगिन, चैनल पर अगर नया बानी तो जरूर सब्सक्राइब करी लोगिन। नेक्स्ट वीडियो रोलिंग के दिखाएं यहाँ के बहुत सारा सांप पकड़े नहीं, तो हर एक जानकारी रोलिंग के यहाँ से प्राप्त मिली। देखिए अगर अपना गोपालगंज में कहीं सर्पदंश होता या केहू के घर में सांप निकल जाता तो ओकरा के मारल लौना। हमारा मोबाइल नंबर 8809 आ 45872 पर कॉल करी, 8809 45872 पर कॉल करी। वो सांप के रेस्क्यू कर ली और रेस्क्यू करके फिर ले के जंगल में ओकरा के रिलीज कर दिया। काहे कि ये धरती पर सांप के बचाव बहुत जरूरी बा। सांप बचल रही तो हम अपनी संग के जौन पर्यावरण बा वो निरंतर रही, एक बैलेंस बनल रही। ओकर सांप से किसान के भी कुछ फायदा होला, उ कौना प्रकार के? ये सांप के लोग कहेला कि किसान के सांप मित्र हुआ सन, ये से लोग कहेला। कितना लोग कहेला कि गांव में कि सांप जौना खेत में रहेला नु धामिन, हाँ ये धामिन जौना खेत में रहेला में धन होला। इससे धन होला काहे कि जब वो खेत में चूहा रही ना तो चूहा की जब खा जाई तो फसल सुरक्षित रही, फसल के बर्बादी ना हुई। ऐसे लोग कहेला कि ज़्यादा धन होला, तो धन का होला वो फसल सुरक्षित रहेला चूहा सन से, ऐसे अच्छा होला। लगभग कितना लंबा सांप हुई? ये सांप लगभग बावे 8 फीट के करीब में बावे, 8 फीट के करीब में बावे। एकर वजन लगभग 3.5 kg तक बावे, 4 3.5 kg तक बा वजन एकर। अगर अनजान लोग होके अगर ये सांप निकल जाता तो कौना प्रकार के वजह रिएक्शन दिखाई दी? अरे वो रिएक्शन तो बहुत दिखाई दी, काहे कि हम कहनी है ना कि आदमी के सांप से ना सांप के नाम से डर होला। सांप के नाम सांप, अब सांप कौन है ये पहचान में नहीं के। देखिए हम बताते हैं जहरीला सांप के बारे में थोड़ा। अपना यहाँ रसल भाई पर करईत आ कोबरा, जौना के लोग कोबरा गेहून फिटार के नाम से जानेला, तो इहे 3 गो सांप काटेला सब अपने यहाँ लोग मरेला। बाकी सब सांप बिना जहर वाला हुआ सन, जैसे धामिन हो गई, पनिया हो गई, बाभना सांप हो गई, कॉमन उल्फ स्नेक सांप हो गई, ये सब बिना जहर वाला सांप हो। कोबरा सांप के भी काटला से बचे कोनो उपाय होई न? हाँ तो उपाय ये बा कि जब वो काट ले तो डायरेक्ट हॉस्पिटल जाई। अपना यहाँ कुछ इलाज ही ना करी कि हाथ कितना लोग का करला कि लगेला ब्लेड से फाड़े, ये सब काम ना करी। ओकरा के गरम पट्टी से बांधी, ज़्यादा ढीला भी ना ज़्यादा
टाइट भी ना, आ बांध के ओकरा के डायरेक्ट हॉस्पिटल ले जाई आ जे तर अपन लक्षण उत्पन्न होता वो तो डॉक्टर के बताई। देखल जाला कि बिहार में झाड़ फूक के चक्कर में हजारों जान चल जाला, देखिए, एकरा बारे में रउआ का कहे जाए? सबसे पहले तो अगर सांप काट ले, कौनो सांप काट ले, देखिए झाड़ फूक के जौन ठीक आदमी होला नु उ धामिन काट ली या पनिया काट ली आ बामना सांप काट ली या उल पेसने काट ली तो ये सांपों के झाड़ फूक के लोग ठीक कर देला, यानी कि एमे जहर नहीं खे। झाड़ फूक के ठीक कइल मतलब दिलासा दिलावल। अगर वैसन के उबावे अपना जिला में जे झाड़ फूक के ठीक करत को तो हमरा तरफ से 1 लाख रुपया के इनाम बा कि अगर झाड़ फूक के जहरीला सांप के काटल अगर झाड़ फूक के ठीक कर दियन तो 1 लाख रुपया इनाम बा, आ ना तो ओकरा से एगो जौन आदमी रही ओकर जान के कीमत देवे के पड़ी। और केहू अइसन बा व्यक्ति की झाड़ फूक के ठीक करेला, हम चैलेंज करते हैं डायरेक्ट की। भोजपुरिया दर्शक के क्या कहे चाहें? देखिए भोजपुरिया झोकरा और जियो भोजपुरिया के दर्शक पर जितना लोग ये चैनल पर बावे वो सबसे हम ये कहे चाहतनी कि सांप से डरी ना और सांप के साथ खिलवाड़ भी ना करी, ठीक। और सांप आइट साइड ना निकल से ओकर उपाय ये बा कि अपना घर के आइट साइड साफ सफाई रखी, गंदगी ना फैले दी, और गर्मी के मौसम बा सुबह के समय एक बेर अपना बिस्तर के जरूर साफ कर ली, ठीक। और जे भी इस चैनल पर नया बा उस चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो को लाइक करी या शेयर करी। प्रत्येक दिन देखल जाओ तो 2-4 गो सांप यहाँ के पकड़नी, ऐसे यहाँ के ज़्यादा नॉलेज बावे तो रउआ लोग जन बा कि सांप अगर काट ले जहरीला सांप होके या कोनो सांप होके तो पहले नंबर वो लोग जरूर अस्पताल पहुँची। झाड़ फूक के चक्कर में बहुत सारा लोग अपन जान गंवा देला, तो जान नहीं गंवावे के तुरंत प्राथमिक उपचार देवे के बावे, जिला अस्पताल में जाए के बा। अस्पताल में स्वास्थ्य विभाग के तरफ से जौन भी सुविधा मुहैया करावल जाता उस सुविधा के ली और स्वस्थ जल्द से जल्द। देखिए खतरनाक तो लागत, ऐसे हम भी छू लेता नहीं, खतरनाक तो लागत। तो देखिए देखे में इतना खतरनाक बा तो जहाँ निकलल हुई वही कितना दहशत हुई। तो रोल वीडियो के जरूर ज़्यादा से ज़्यादा शेयर करी लोगिन, चैनल के सब्सक्राइब करी लोगिन। नेक्स्ट वीडियो यहाँ के बहुत जल्द आवेला बा जौन ज़्यादा सांप और अनेक जानकारी के साथ रोल के मिली। धन्यवाद।